अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तानिसरे पाकिस्तान बुलेटिन न्यूज़ पे वलीकार माया जो मोहम्मद आदिल अब्बासी रिपोर्ट शामिल के पे ठट्टो खां अयूब मलाती रिपोर्ट मुताबिक ज़िले इंतजामिया ठट्टो पारा आर्मी पब्लिक स्कूल के शहीदन के बेटा पेश करण लाइ हिक रैली डीसी ऑफिस का पब्लिक पार्क मकली ताईं एडिशनल डिप्टी कमिश्नर वने रियाज हुसैन लिकारी डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर ठट्टो डॉक्टर मोहम्मद हनीफ मेमून ऐं डिप्टी डायरेक्टर सोशल वेलफेयर खुताबश बेरानी की अगवानी में कड़ी शहीदन के ज़बरदस्त ख़रातशीन पेश कंदे चयो त 16 डिसंबर असांजी तारीख़ जो कारो ॾींहुं आहे। शहीद जे मौत क़ौम जी हयात आहे। आर्मी पब्लिक स्कूल पेशावर जे शागिर्दनि जी शहादत उन बयान जी सचाई खे साबित करे छॾियो आहे त हिन सानी पूरे क़ौम खे दहशतगर्दी ख़िलाफ़ मुतहद ऐं मुनज़म कयो। पाक फ़ौज पारां ऑपरेशन ज़रब आज़ाद ऐं ऑपरेशन रद अल फसाद में वरी कामयाबी हासिल कई आहे ऐं दहशतगर्दी जी चेल टोड़े छॾी आहे। हिननि चयो त दहशतगर्दी असांजा हौसला कमज़ोर नथा करे सघनि। मासूम ॿारनि जी क़ुर्बानी असांखे दहशतगर्दियुनि सां विड़हाइण जी ताक़त ॾिनी आहे। रैली में डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर प्राइमरी मोहम्मद रहीम सुमरो, एडिशनल डायरेक्टर सोशल वेलफेयर न्याज़ अहमद मेमून, उन खां अलावा मुख़्तलिफ़ खातनि जे ऑफिसरनि ऐं स्टाफ, सरकारी ऐं ख़ानगी तालीमी इदारनि जे उस्तादनि ऐं शागिर्दनि ऐं पुलिस समेत मुख़्तलिफ़ कुतुब फ़िक्र जे माण्हुनि शिरकत कई।